जय धर्मेस। एन चितरंजन उराँव। इन्ना नम्है समाज नू पच्चो पचगिर रीन नाम एकासे सेवा नन्दत और एकासे ईर गही सोच पचका के बाद नू मनी, अदी थोड़ा सा एन कछनखरना और बात नना की कोशिश नना लगदन। तो इत कम आवाज नू पुल्ली मेना तो एन जोर से आवाज चिओन। निंग्है एन्देर नामे हिको आयो? निंग्है एन्देर नामे हिको? घसनी। घसनी उराँव। और निंग्है ख़द्दर गुट्ठी का झन रअनर? ख़द्दर? हाँ, हाँ। ख़द्दर तीन ठो रहचर तो इसमें लोग समझ रही। ओ, हाँ। और मंडी अमख़ी गुट्ठी मुक्की, ओंडकी? हैं? एन्देर अमख़ी मुक्की? अमख़ी दाली। दाली। और निंगन दवले नन्नर एड़पा नू। और निंग्है जोड़ी पाड़ी गुट्ठी रे, ने हूँ मल्लर गुट्ठी, का रअनर? होरमर केरर बेटा, इसन नू इतना यार नू नास को दादा भाई बंधु होरमर केरर। इसन नू नैनी गुतने होरमर केरर। एन भर चुका रहा। तो दवले काम नंजकी अदे सेल गुज्जकी अदे अक्कुन गुट्ठी। जाने घड़िया जन भुगतारा बदे। एन्देर भुगतरा लगी निंगा खुशी मन्ना चे निंगा गे गा? हाँ। ते एन्देर गे अन्ने मना बेद्दाल देता। एन्देर गुच्छा लगी, निंग्है नाती नतगुर गुट्ठी रअनर होरमर रअनर तो निंगा खुशी लगना चाहिए। खुशी लगना चाहिए मला निंगा गे। तो अक्कुन तेंगा कि निंग्है एड़पन दवले नन्नर मला होरमर। बढ़िया रई। होरमर दवले नन्नर। तो निंग्है अक्कुन वीडियो मना लगी तो नम्है सरना धरम के बारे में तेंगा, नंग्है सरना धरम एन्दरा हिको? सरना धरम के बारे में तेंगा। सरना धरम के बारे में तेंगा, सरना धरम के बारे में। पहले तरीका से सरना धरम मना लियर गुट्ठी, अबड़ा तेंगा। पहले निमन मना लिया। एकासे मना लियर सरना धरम वाला तब? अक्कु राजी आरर तो बदलारर। रंग भांत खेआलर। अक्कुन बदलरार अक्कुन। और डंडी गुट्ठी अख़दी का नीन? डंडी अख़दी? एका डंडी अख़दी? पाड़ो ओन्टा केन। डंडीन पाड़ो ने घाल का। ओन्टा पाड़ा तो ओन्टा डंडी? मल पाड़ो। मल पाड़ो, ए? मल पाड़ो तो कल गे। तो ओन्टा के पाड़ा से मेन्तरता है, होरमर मेनोर लेला। निंग्है एन वीडियो सजोन चिओन। नजर नारको हो जन पाड़ा तो। नजर नारको होले पाड़ा तो। नजर नारको होले पाड़ा तो। तो थोड़े थोड़े हूँ पाड़ा से थोड़े थोड़े। थोड़े थोड़े पाड़ा, थोड़े थोड़े। थोड़े थोड़े पाड़ा है वदन। हाँ, थोड़े थोड़े पाड़ा। इन्नेलेन दरना सारर गया, सारे जे परी गेला, बीड़ मय करालो। हाँ। सावन भदोरा पड़ोबा करेगा। तो अदे रागे से, राग से पाड़े का? आय? राग से पाड़ा, राग से। पाड़ा, पाड़ा, कुनो, कुनो मेंदता। अखड़ा मूली नू रहचकम कतई रे बेचा लक्कम इसन। हाँ, पहले डंडी रहचा मला, कादो मूली धुली चो आली अदिन पाड़े तो। अखड़ा मूली ते होरमर रोंगर खाते खाते। हाँ, हाँ, हाँ। तो डंडी पाड़ा से लगे, लगे, ओन्टा डंडी पाड़ा है। डंडी पाड़ो ना, डंडी आना सरी जे परी गेला, बीड़ मय करालो। ना सरी जे परी गेला, बीड़ मय करालो, सावन भदोरो पड़वा का। राय भाई सावन भदोरो पड़वा का। राय। गिड़िंग बालियर। गिड़िंग बालियर। हैं? गिड़िंग बालियर। ओ। डंडी पाड़ना। तो अक्कुन पेल्लो पर्यंत याद बरआ लगी का मला, याद नंदी? हाँ तो। एका डंडी भी पाड़ा लक्की? रंग रंग गही डंडी पाड़ा लक्कम। और ओन्टा पाड़ा चीज दे। एवंदा पाड़ोन बेटा। और ओन्टा भर, ओन्टा भर, निंग्है पहचान रओ, निंगन चिन्हो, नीन मारे नो, निंगन एड़पन ताला रखोर, पहिया रखोर, हाँ। पूरा दुनिया नू निंग्है कालो कोना ने वीडियो गुट्ठी। तो ओन्टा और डंडी पाड़ा ची। अखड़ा नू ख़ेलख़ारख़ बले एड़पा नू डंडी पाड़ा लक्कन, अखड़ा गुसन रहचकव ख़ने। अखड़ा गुसन रहचकव ख़ने पाड़ा लक्कन। दगे पाड़ा, पाड़ा। अरखिन मनो बता, अरखिन। खेउन तखन अरखिन खोबो। तो दोस्तों, यही हम लोग का पूर्वज, आज हम लोग का जो बुजुर्ग लोग हैं, उनको बहुत ज़रूरी ध्यान देना है और जितना हो सके सेवा करने की कोशिश करना चाहिए। और इनके अंदर जो मानसिकता है, उस मानसिकता के साथ में हम लोग को आज नया मानसिकता जोड़ के चलना चाहिए। उनका जो अच्छा है, उनको अपनाना चाहिए। और इनका जब हम आशीर्वाद लेते हैं, जब ये हमें आशीर्वाद देते हैं, तो बहुत सारे अच्छाई होता है। बेचालैयर, ओंगोन मझला बेचालैयर, ओंगोन अड़सका बेचालैयर करम नू। अच्छा, अच्छा। धुड़िया गुट्ठी हूँ बेचालैयर। हाँ। हाँ, हाँ, हाँ। नैहर नू, ईद अखड़ा, ईद एंग्है नैहर एड़पा, नैहर नू। ओ, हो, हो, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। इसन अखड़ा मूले नू। अखड़ा तरता गुट्ठी पाड़ा संटा किम तब। अक्कुन मोदरा दिया का। हाँ, तो अक्कुन ढेर उल्ला मंजा तो मोदरी काली दिया। मोदरा दिया का। हाँ, हाँ। अतन तनी नजर न लगी हो तो बड़ी जल्दी। ओ। पेंडरे वाली है रंगन। पेंडरे वाली है? हाँ, कहाँ पेंडरे है वो? पेंडरे लेखा पाड़ा लगी पहले। डंडी पाड़ा लक्कन। तो पाड़ा से ता और उन्टा कौन? और पाड़ा उन्टा के? सुदा के तस्केरा से तो सुदा इंद्रा नू कोत्तर दरा। कहाँ नास को पेंडरे? पेंडरे वाले। हाँ, कहाँ पेंडरे वो? मतलब पेंडरे लेखा पाड़ा लगी डंडी। तो ठीक है दोस्तों, ये देख रहे हैं, ऐसे ही बुजुर्ग जो हो जाते हैं, इनके पक्का सेवा करना चाहिए, इनको मदद करना चाहिए, इनको थोड़ा थोड़ा समय देना चाहिए। और जो खाने पीने का जो रुचि है, समय हो केरा, काया हो केरा। खाने पीने का जो रुचि है, वो थोड़ा सा इनको देना चाहिए। ये नहीं कि अपने ही काम धंधा में, अपने ही बच्चों को तेल मालिश में लगे और अपने बुजुर्गों को छोड़ दे, ऐसा नहीं करना चाहिए। आज बुजुर्गों का भी ध्यान रखना बहुत ज़रूरी है, तभी हमारा वास्तविक धर्म और सरना धर्म मानने वाले विशेष भाई बहनों से मैं कहना चाहूँगा कि आप लोग ज़रूर अपने सोच को इस प्रकार से कीजिए, ताकि हम सारे मानवता जो जितने भी हैं, सारे खुश रह पाएँ, हम भी खुशी रहें, परिवार वाले भी खुश रहें, हमारे बुजुर्ग भी खुश रहें और अन्य समाज के लोग भी खुश रहें और अन्य समाज के धर्म को भी हम लोग रिस्पेक्ट करना चाहिए, आदर करना चाहिए। तो चलिए, मैं इतना ही बोलकर अपने बातों को समाप्त करता हूँ। जय धर्मेश।